नाज़िन खानवाड़ में असिस्टेंट कमिश्नर कंडियारो जे क्लार्क जी ज़ाती ख़िलाफ़ शहरी इतिहाद जे सॾ ते एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो आहे। इन हवाले सां ॾिसूं था रियाज़ पारस मल्लाह जी हीअ रिपोर्ट। ये तो माहिर खानवाड़ में मौजूद आहियां। खानवाड़ में जो सो शहरी इतिहाद सॾ ते एसी कंडियारो जे हेड क्लार्क मोहसिन चांडियो खिलाफ़ शहरी दुकानदार वापारी जो सरपा एहतजाज आहिनि। असां खानवाड़ जे शहरियुनि खां पुछूं था ऐं दुकानदार खां पुछूं था त तव्हां सां जेको मोहसिन चांडियो गुज़री जेको हालत कई उन बाबति तव्हांजो छा चवणु आहे? जी लाइ मोहसिन चांडियो एसी क्लार्क आहे जेको ऐं सैद नाज़िम शाह शहर में अची कल्ह बदमाशी कई आहे। हर दुकान ते वञी जॾहिं दुकानदारनि खे मास्क पातल आहे पोइ 2000 या 3000 छाजी रिश्वत आहे। जे उन्हनि खां रसीद था घुराऊं था हो था अचनि थाणे ते हलो ख़बर पवंदी। आख़िर असांजा इंसाफ़ केरु कंदो? कहिड़ो न एतिरो असांखे नुक़सानु न ॾिनो आहे जेतिरो हिन बाला ऑफिसरनि ॾिनो आहे। असां शहर खानवाड़ जा रहवासी मजबूर थी निकिता आहियूं त जीअं शहर जे हिन महिल मुश्किल वक़्त में असांखे तहफ़ुज़ त जेको मिलियो सो बिस्मिल्लाह, पर हींअर फुरण वारी ॻाल्हि त छॾनि न, उहो त न थिए नी। माण्हू इन महिल मज़दूर तबिको दुकानदार सभु परेशान आहिनि। जेको असांखे कमु आया उहो त ठहियो पर हलंदो बि 2-2000 रुपयनि जा जेको आहे सो वठूं था हिननि। एसी साहिब खे रूबरा चई आयासीं त साईं इहो पंहिंजो तपेदार 8000 रुपया थो वठे फर्दीअ जा, 10,000 दाख़िला जा, हुन लाइ त साहिब कुझु बि कोन कयो। एहतजाजी धरणो आयो आहे जेको एसी कंडियारो जो खाटू पुट जेको आहे मोहसिन चांडियो, उहो कल्ह खानवाड़ में आयो आहे जंहिं दुकानदारनि खां ॻरी रिश्वत वठी ऐं उन्हनि खे धमकायो आहे। दुकानदार पहिरियों ई लॉकडाउन जे करे सख़्तु परेशान आहिनि। हू हिते अची खानवाड़ जे माण्हुनि खां पैसा तलब करे वठी वियो आहे। जॾहिं पैसा उन्हनि खां वरिता अथई ऐं खानवाड़ जे दुकानदारनि हुन खां जॾहिं रसीद तलब कई आहे त उन्हनि खे चयो आहे त हिनखे खणो, जेको आहे पुलिस वारनि खे चयो आहे हिनखे खणो गाॾीअ में, थाणे ते वाड़ियो, हिन खां पुछूं त हिननि खां जेको आहे सो असांखां रसीद कीअं न तलब कनि। असां वटि जेको आहे सो मोहसिन चांडियो खानवाड़ असांजे दुकान ते चढ़ी आयो, असांखे ब्लैकमेल करे पियो ऐं असांखे लेसन हुजण बावजूदि असांखां ॻरी फीस तलब करे पियो ऐं न ॾियण ते असां 2 पुलिस वारा ऑफिसर वठी आयो जेके असांखे चवनि पिया FIR तव्हां ते कटी वेंदी, जेके 5-5 असांखां घुरिया पिया वञनि, जंहिंजो लेसन ई असां वटि मौजूदु बि आहे। जेको आहे सो तयूं ते 300 फीस आहे। अॻे वठंदा ॿिया जेके ऑफिसर आहे बाला ऑफिसर, हाणे जेको आहे नवां चेंज थिया आहिनि, असांखे तंग कयो थो वञे, असां परेशान आहियूं। चवंदासीं त ईअं क्लार्क कोन हो, असांजे सॼे शहर मां दाड़ो हणी फरार थी वियो आहे, असांखां हितां ठगी करे वियो आहे। हुन सां गॾु पुलिस हुई, असां हुनखे 2000 न पिया ॾियूं त असांखे बि जे गाॾीअ में वियो हिननि ते हली FIR कयो थाणे ते, तव्हांजी ख़बर हली थाणे ते पवंदी। असां ड्रिज खां हुनखे 2000 ॾिनासीं। असी साहिब कंडियारो खे DC नौशरो खे असां अर्ज़ा कयूं त असांखे तहफ़ुज़ ॾिनो वञे।